बेबे, सारे गामा के मजाक देखण आळा नै म्हारी राम राम राम। अरे बेबे, सब्सक्राइब कर दिया करो। हाँ। थारा तो किमें बिगड़ता ना बेबे, न्यू गूठा लाणा पड़ेगा भाई। अरे बेबे, म्हारा मतलब रोज नई नई बात सुणावै। अरे जब बढ़ै ना, म्हारा भी हौसला बढ़ै सै। अर ना बेबे, बात भी तो रोज नई नई आवै, नई नई बात आवै, सुण्या करो बेबे। इब न्यू मान ले, अक किमें से काम तो रह ना रह, एक बाड़ी खेल रही सै, ले उड़ै जाणा, जड़ै बाड़ी खेलो उड़ै तो टाइम कोन्या लागता। हाँ। तो अपन तो बात सुण सुण के नै, भजन सुण सुण के, गीत सुण सुण के दिन काटणा है। काटणा है। बढ़िया नए नए आओगे। अर बेबे नई नई बात बताई जाऊंगी। अच्छा। अर तो बेबे सारियां नै फेर राम राम बेबे। हाँ, राम राम। तो बेबे मला, आजकल का टाइम की बात चाल रही है भी। अच्छा। तो बेबे एक छोरी थी। अच्छा। अर बेबे घणी लड़ा दी। हाँ। घणा, क्यों न्यू मान ले, आजकल छोरियां का बहुत आदर हो रहा है। हाँ, सही। तो किम्मे भी काम करे, अर वा जब न्यू कह दे, ए, रहण दे बेटी, तेरी भाभी कर लेगी। अच्छा। ए, रहण दे बेटी, तेरी भाभी कर लेगी। हाँ। तो वा बोली, बोले, इतनी ना रफड़ावै इसकी। बोले, दुखी करेगी। न्यू बोली, ना, मेरी बेटी कोन्या करे। अर बोला, तू कर ले। बोला, मैं भी तो किसे की बेटी हूँ। या किसे की बेटी है तो मैं भी बेटी हाँ, या बात गलत सै ना, ना सोचना चाहिए। हाँ, अब भाई, या तेरी बेटी है, या भी तो किसे की बेटी आ रही है। हाँ। अर तब वे फिर वा किसे नै कही सै भतेरी। आके छोरी सासरे जाए पाछै चाहे कती छोटी सी हो, बहू बन वा भी बहू बन जा सै, बड़ी हो जा सै, तो बड़ी स्याणी आ। हाँ। अर स्याणी तो सै कोन्या। हाँ। स्याणी तो तुम देखी होंगी, वो जो करे, हाँ। म्हारा मेरी भतीजी है। अर तो बाळके सै, न्यू बोली। बाळके सै। बोले, पापा, मैं वो बजाऊंगी पटाखे। हाँ। बोले, वो लिया बम। हाँ। तो बोले, ए बेटी, इधर लाग जाएगा, रहण दे। अर तो बेबे वो तो पापा तो मान गया। हाँ। वा उसकी सासू ल्याई। हाँ। वो बोली, बजा ले बेटी, बाळकां के तो ये है, बम मंगाओगे बाळक तो, और तेरे मेरे बरगी थोड़ी मंगाओगी। म्हारा मंगाए बम, मैं उन्हें न्यू करी रखी, बाळकां नै फूक देंगे। हाँ, फूक देंगे, डर लगे। तो बाळकां का तो अर बड्यां फर्क है ना। फर्क सै। वा तो न्यू को बम लिया, मैं बजाऊंगी। हाँ। अर ससुरा न्यू बोल्या, ना बेटी, किते लाग जाएगा। हाँ, सही बात है। तो वे बाळकां का अर बड्यां फर्क सै। फर्क सै। अर तो वे इब 18-20 साल की हो रही, अर वा 22-23 की होगी, वा उसकी भाभी। अच्छा। तो न्यू माने आने हो गया उनका तो, हाँ। 2-4 साल का के फर्क हो सै। ना के फर्क हो सै। तो वे पहले का टाइम था, इब वा पूरा काम करदी भाभी तै, अर वा अपना हौडा लेके अंदर बैठी रहंदी। अच्छा। बैठी रहंदी तो पढ़ण जाया करदी स्कूल में। हाँ। तो बेबे एक मास्टर आया करदा और किते का पढ़ाण। अच्छा। अर तो इब वा न्यू कहंदी, देखे तेरी बेबे किम्मे काम ना करदी, न्यू कहंदा कोन्या करे, पढ़ै सै। हाँ। अर तो बेबे, इब कोई भी तोड़ ना बोला उसकी। हाँ, किसे नै तो चाहिए। तो एक उसका गेल्यां जाया करदी छोरी। अच्छा। वा आण के न उसकी भाभी तै न्यू बोली, हाँ। अके भाभी जी समझा लो, हाँ। मास्टर गेल्यां या इकली बतलावै है। अच्छा। तो वा बोली, मैं क्यूकर समझा ल्यूँ, मेरे तो सर पर आऊंगा सारा काम। तो न्यू बोली, बोला, देख, मन्ने तो बतानी थी, न्यू कह दे, गैल जावै है, हाँ। अर तन्ने किम्मे बताई कोन्या। हाँ। अर तो वे, इब उसकी अक ल्या के देखे मैं सोच जा, हाँ। अर फेर न्यू कहवैगी वा छोरी, मैं तो थारी बहू नै बतागी थी। हाँ। अर भाई, इसकी क्यों नहीं बताई? हाँ। अर तेरे ऊपर मार्के पड़ेंगे। हाँ। अर तो वा बोली, अक देख माँ, एक बात बताऊं तो मन्ने छो मत आवेगी। बोले के? बोले, इस आगे न्यू मत कहिए कि वा छोरी बतागी है, नहीं तो या उस गेल लड़ेगी। हाँ। बोले, वा आई थी इसके गैल जाकर पढ़ण। अच्छा। या मास्टर गेल्यां एकली बतलावै एकलो जाके ना। हाँ। तो उड़ै स्कूल में तकरार चाल रही इसकी। हाँ। न्यू बोली, या तो तेरी छाती पर होगी, इकी ना काढण की मान्नै। हाँ। कोन्या मानी। कोन मानी। अर तब फेर सोच्या क्या तो कोन्या मान्नै। फेर उसकी बोली अपणा आदमी नै सांझ नै, बोली, देख मेरे सर पै तै आइए मत, तेरी माँ नै तो मानी नहीं, जब मैं तेरा गोर बता दूं, फेर थम जाणो गेरिया जाणो। बोले, के हो गया? मेरी बेबे की शिकायत करेगी? हाँ। और तेरा किम्मे सै नहीं। सै नहीं। और तो तन्नै किम्मे, मतलब, वो सै नहीं कोई खोट। तो वा बोली, मैं तो देख, आज ताई तो मन्नै मार, चाहे छोड़, बताऊं तो भी। हाँ। न्यू बोली, न्यू न्यू इसका गैल छोरी जा करे, वा बतावै थी, न्यू कहती है, मास्टर गेल्यां एकली बतलावै सै। अच्छा। अर स्कूल में तकरार चाल रही है इसकी। अच्छा। एकली क्यों बतलावै? अर तै ये वो न्यू बोल्या, बोल्या, मन्नै बेरा नहीं था, पहले नहीं बताई थी मेरी बेबे की बताओगी। मेरी बेबे तन्नै तो सुहांदी। हाँ। तो वा बोली, देख सुहाण की बात या सै, अक मन्नै दी बता, जै तड़कै किमे कांड हो जा ना, अर तो मन्नै ना कहियो किमे अक तन्नै भेद था, तन्नै बताई कोनी, मन्नै तो इसलिए बता दी, ना तेरी बेबे गेल्या दुश्मनाई अर ना थारे गेल्या। अर तन्नै बोला, रहण दे। ना मान्या। मान्या ही नहीं कोई सा। तो बेबे महीना 20 दिन गया तो वा मास्टर नै लेके भाज गई। हाँ। मास्टर नै लेके भाज गई। हाँ। तो वे हांडै कुणबा। हाँ, ये बांधी जाओ। हाँ, अर तो वा माँ तो न्यू कहवै, ढेड, मन्नै तो कोन्या बेरा था। न्यू बोल्या, वा न्यू बोली, क्यां तै बेरा क्यों नहीं था? हाँ, मन्नै बताई। मन्नै तेरे ती बताई नहीं, तो न्यू बोली, मेरी छोरी देख के राजी कोन्या। अर तो फेर वो कहवै, अरी माँ, वो माथा तो मेरा भी फूक्या था इसनै। हाँ। बोल्या, मैं भी इसके सर पर चढ़ गया। फेर वा बोली, बोल्या, देख, जब बाहर का आदमी न्यू बताण आ जा ना, हाँ। अक इस ती न्यू न्यू खोट करे है या, अर इती समझा लो। समझा लो। एक तो उलाहणा लेके नहीं जाणा चाहिए उसका, हाँ। अक थम म्हारी बदनामी करो। हाँ। नहीं, न्यू मान लेणा चाहिए भई अपणा बच्चा नै देखांगे हम। हाँ, वो भी अपणे हज में आई थी बताने। हाँ, अक भाई मतलब, तकरार चल रही स्कूल में। हाँ। अर तो इब बेबे जब उस टाइम पर हुक्के पाणी बंद कर दिया करदे। न्यू बोले कि भाई, इनका है ना हुक्का पाणी बंद करो। तो वो न्यू बोले, भाई, गाम में पंचायत हुई, एक बोल्या, भाई, हुक्का पाणी के बंद करो? हाँ। बोल्या, इब म्हारे तो समझ तै बाहर हो रहा सौदा। बोल्या, भाई, ना किमे तो सजा दो। तो वे किसे नै तो न्यू कह दिया कि भाई, काढो इन्नै गाम तै बाहर, कोई न्यू कह इनका हुक्का पाणी बंद करो। हाँ। बेबे कई जणे गवांड गुंडा की पंचायत होके न जड़ा वहाँ राख दिए उड़ै। अच्छा। न्यू बोले, ना भाई, इनकी के गलती है? हाँ, इनकी के गलती भाई, है? नालायक बालक करा किसका पैदा हो गया? हाँ, सही बात है। माँ बाप तो कोई सिखांदा नहीं। औरां का भरोसा। हाँ, अर बोल्या भाई, करा कौन सी गेल्या, करा के बन गया भाई, पर अपना गाम है। तड़कै उसका बालक सोच जा। हाँ। तो भाई, इब इन गाम लिकाड़े देंदे रहोगे, थोड़ा फिर के होगा हाल? हाँ। तो बोल्या, भाई ना, गाम लिकाड़ा ना दो, कोशिश करो टोहण की। अर तो वे भी न्यू मान ले, वा तो लड़की थी जाटां की, अर वो हरियाणा में पढ़े था, हाँ। अर दूसरे गाम का था। अर तो वे डिगर गए, तो इब उनके घरक्यां नै कह दिया कि भाई, टोहवां नहीं, मरण दो, जरा मरेगी। हाँ। हम नहीं टोहवां। भाई, जब म्हारी वा इज्जत तार गई, तो के फायदा सा उसमें? ना। अर तो वे गई तो वो मास्टर ब्याह रख्या। अच्छा। और वो तो सरकारी लाग रहा, वो तो ब्याह ही रख्या। हाँ। अर तो वा गई तो उसकी माँ रोवै, अरे ढेड क्यों लिया रे? वा लुगाई न्यू कहवै मैं मरूंगी, उनके पीहर आए। बताओ, अर वे पीटा छेती करी, कूटा काटी करी। अर तो वे जड़ा वो मान्या नहीं। मान्या नहीं तो वे वो तो उसती लेके ना शहर में लिकड़ गया। अर सारयां नै छोड़ गया उड़ै। सारयां नै छोड़ गया। अर वे बेरा ना उसती किते जाके नौकरी करी। हाँ। अक बेरा नहीं उसती नौकरी छोड़ी, मैं उस गाम में तो आया कोनी। अच्छा। उसती तो उन्नै बोले, मारांगे हम। हाँ। हाँ, जाड़े बड़ गया ना तो मारांगे। मारांगे। तो वे घणे साल पाछे एक जना बोल्या, अक बोल्या, भाई, थारी छोरी देखी मन्नै। हाँ। बोल्या, भाई, कित देखी? बोल्या, भाई, न्यू न्यू मतलब उस शहर में सै। अर बोल्या, पोचा मारया करै। ओहो, देख। अक पोचा मारै है? अक हाँ। हाँ। अक मास्टर कित गया? बोल्या, मन्नै नहीं बेरा वो कित गया। हाँ। अक बोल्या, म्हारा पड़ोस में एक किराए वो सै, अर वो मकान बना रहे हैं, हाँ। अर वो उनका जाया करै पोचा मारै। हाँ। हम बोल्या, किराए पर ले रहे हैं उनका कमरा। हाँ। अर बोल्या, उसका जावै सै। अर तो इब वो बोल्या, भाई, मैं चालूंगा तेरी गेल। अर तो फिर वो गया। गया तो इब वो तो गाम का था। हाँ। उसका बैठा चाह पाणी पिया, न्यू बोल्या, इब आओगी वा। रात नै उनने कराया। हाँ। तो बोल्या, तड़के आओगी पोछा पाछा मारने, कासण बर्तन मांजेगी इनका। हाँ। तो वो बैठा रहा, तो आई वा। अक बोल्या, भाई, झांकी में के देख ले। झांकी में के देखी, वा जो मालकिन थी घर की, वा न्यू बोली, बेबे, मैं तो जाऊंगी बाहर, पोछा बुहारी करके ना कपड़े धो दिए। अच्छा। बोल्या, ठीक है, धो दूंगी माँ। तो बेबे पोछा मारा, बुहारी काढ़ी, बर्तन साफ करे, फिर वो मशीन चला दी। हाँ। अर बे इतनी करड़ी गर्मी पड़े, हाँ। अर पसीना में न्यू न्यू। तो इब वो बोल्या जाके न भाई, बोल्या, बेबे, अर वा चपट गई बेबे, कसूत रोई। हाँ, फिर तो पछतावा सा। और घणी रोई बेबे, न्यू बोल्या, अक कित गया तेरा मास्टर? हाँ। न्यू बोली, भाई, वो तो एक दूसरी ने लेके भाज गया। और तेरा भला हो जो, कती गंदा लिकड़या। और देख ले, ये हाल कर रखे सै। अर तै बोलिए भाई, चाहे आई, नाम फिर छोरियां का घणा बदनाम हो सै। हाँ, तो ये वो जमा ए देख ले गंदा। वो कती अपने बालक छोड़ दे रही सी, ने ले गया, फिर और भी ले गया। उसकी तो यानी उम्र थी, वो तो पूरी उम्र का था, ब्याह रखा था। तो न्यू माँ ने आंख्यां पट्टी बांध दी एक छोटा है बच्ची का, और फिर उसकी उड़े छोड़ गया, वो घरां आओ तो न्यू डरे तन्ने मारेंगे करके, और फिर उसका किमे राह ही नहीं रहा। और तो फिर बोला, बेबे, तू कित रह है? बोला, भाई, मैं तो आड़े किराए पर हूँ। एक जनी का बालक ना हुए। ना, बालक कोन हो रहे थे। हाँ। अक बेबे चाल मन्ने दिखा, कित रह है। एक जमा न्यू छोटा हा घर, और न्यू अक भाई वो 2000 में ठहरया। हाँ, सस्ता ना, सस्ते की मारी। और तो उड़े वो एक बुढ़िया रहवे उड़े। और तो बोले, ए बेटा, वो गया, न्यू बोली, ए बेटा, या तो आई ना, वो छोड़ के भाज गया। अर बेटा, या तो मन्ने राख ली। अक बेबे, तू अपना कमा के खा, तन्ने न्यू डर लागे तो म्हारे घर के मार दे। उस बुढ़िया ने साथ दिया, न्यू बोली, ए बेटा, मारियो ना, बालक थी, नादान थी। ए बेटा, जब थारे पर नहीं ब्याही जाने तो बेटा मैं ब्याह दूंगी। हाँ, अर बेटा, तू हाँ मारियो ना, इसकी बालक सै, नादान है, गलती होगी, कोई बात ना। हाँ। अर तो वे वो बोला, देख उड़े तो म्हारी बदनामी तो हो ही ली। हाँ। बोला, मैं तो हनी इसती आड़े देख के ने किते ब्याह दूंगा। हाँ, तो वे उनने बताया कि भाई न्यू न्यू छोरा सै, और भाई मतलब लाग रहा है, हाँ। खुद का कारोबार कर रहा सै। और वो बोला, भाई न्यू न्यू मेरी बेबे पर गलती हो गई थी, जब तू मतलब कहो तो मैं तेरा रिश्ता करूँ अपनी बेबे का। हाँ। तो ये बेबे माले उसकी देखी हुआ, भाई मैं बात करूंगा। तो उसकी बात करी उसकी लड़की गेल्या। हाँ। अक बोला, माले बताई थी सारी बात, मेरी न्यू न्यू मतलब अक्ल मारी गई थी। अर मेरी गेल्या न्यू न्यू बन गई। अक देख कदे मन्ने रोज ताने देवे, तू तो घटिया है, तू न्यू भाजी। अक देख ताने नहीं देवे ना, अर तो मैं अपना घर बसाना चाहूँ, अर मेरी आंख्यां पट्टी बंध रही थी ना, वा खुल गई। खुल गई। अर मैं घर बसा लूँ, ये गलती नहीं करूंगी मैं। तो न्यू बोला कि बोला ठीक सै, बोला महाराज पर गाम में जावां, किसे ने नहीं बेरा लागे, मैं आड़े शादी करवाऊंगा और किसे ने नहीं बेरा, अक बै कित की है, मैं बता दूं दिल्ली की है। और तो कोई बदनामी नहीं होगी तेरी। हाँ। और तो वे खूब धूमधाम तै शादी करी, उड़े ही कर दी। हाँ, उड़े ही कर दी। हाँ। और तो बेबे इसी पट्टी मत बांधियो बेटी। हाँ। ये आदमी है ना, शादी करवाए पावे और दूसरियां ले जा, हाँ, फिर छोड़ जा। उसकी रे माटी करी, उसकी करी, फिर तीसरी की करया हुआ किते। और बचियो बेटी, ये इसी शिया के। राम राम। राम राम।